कि नमरी पनमरी उड़ावला गजब कई दिहले भैया नमरी पनमरी उड़ावला गजब एकर बारी आई अभी हेमा जी बड़ा गाना एगो वायरल बा कि बिस्टकिया उड़ैला से हीरो ना कहइबा ए बबुआ के मामा उहे गाना गोलू जी पर शूट करत हम देखिए हमार छोट बहन कहती कि इनका में आता ना वजन बाकी सोफावे फंस गइल भाई बैठल बाड़ा ज्यादा मंच नहीं के फंसल हुए बहुत बड़ बात चलिए आइए आइए कि गोड़ पे गोड़े रखला से गुंडा ना कहइबा ए गोलू आए गोलू का कहइबा अब बहिन छीना रे कहइबा अब बिस्टकिया फेंकला से मामा ना कहइबा ए गोलू भेड़ुआ दीदी एकदम खुल के गाली दे दें गोलू जी को आप लोग रिप्लाई दीजिए लड़के के जितने बुआ लोग हैं हाथ उठा के बोले एकदम गरिया दी पूरा गरिया दी एक बार ए रोशन भैया देखा रुक जान दे बाबा यहाँ के आगे कहानी है कि पहले वहाँ के गरियावे के बा हम इरवा के गाड़ी के दियाई में चंदन भैया देखिए आशीर्वाद देने चंदन भैया के तरफ से आइल हम उतना गाड़ी गई नहीं तभी 1000 बढ़ा के गई तो 5000 आ कानदीप बाबा गलती ना नू गलती देखिए भाई पीछे से ऑर्डर आता हमारे गाड़ी का कि गोलू के दीदी आ चढ़स खजूर नीचे से बुढ़ावा चंदन भैया देखा रुक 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 इरा ससुरा ना कि रूसल तरह भी 10 गो लोग कही कि मन बबुआ मान जा ठीक बा तो जब बैठी और आज बनी तब बढ़िया से गाड़ी सुनी है ना चलो कि नमरी पनमरी उड़ावला गजब कई दिहले गजब कई दिहले भैया उड़ा लीजिए पहले रवा उड़ाई ना उड़ाई पहले ओकरा बादे गई हम आ गोलू के मुहा वाला जवाला गजब कई दिहले भैया आली बाबा इनके के लजवा दियो अभी हम जब गईनी है कि नमरी पर नमरी उड़ावला गजब कई दिहला तो हम चंदन भैया पर गईनी है ये अपना पले के उड़ावे लगा सुनी ना 1 मिनट चंदन भैया के नाम दे दे आ उड़ाओ तनी कहे कि एके बेर दे के बात खत्म ना कर दी एके बेर दे के बात खत्म ना वो पहले से सोच के एके बेर दे के बिस्टकिया उड़ा के ऊट के मुंह में जीरा देता ना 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 बिस्टकिया उड़ा के हाथना गाड़ी सुनो तनी भगिना के खुशी उत्सव बराउ अरे भागिया बताई मजाक है यही मजाक ताली बजा दीजिए इनके लिए थोड़ा सा बड़े बड़े बबुआ के मामा रूस गए नहीं रूसना नहीं है अब चंदन भैया अपने साले साहब को मना कर लाए यही तो अवसर है घर में खुशी का माहौल है क्या रोशन भैया यही तो मजाक है ना रिश्ता है संबंध रूस देना कि जई बेकी करो बेटा रामाया कन्हा तोरा बाप के नाम गोलू जी के कहनाम पर तो हम गाली ना गई है लड़की पक्ष वाला के लेकिन गावल जरूरी बा
तो वाह आ जाओ ऊपर आ जाओ तुम लोग। ए अंदीप बाबा वाह